चौधरी साहब, चौधरी साहब, आज क्यूकर चिंता बैठे हो? ओहो, महिपाल जी। मैं तो 1 घंटा पूरा बैठा आपका इंतजार में। राम राम। और मैं तो कदे जब सोने लाग रहा, मैं राम राम लाग रहा करण, राम राम जी, राम राम जी, तो सुनता ही नहीं मेरी। ये मेरी सुन ले। चलो सुना देते तेरी, तो के चिंता बैठा था। आज करता है भाई, तुम देशभक्त हो रहे हो। मैं तो देश हित की लड़ाई लड़ने वास्ते गया पाकिस्तान का बॉर्डर में। हाँ। यही तो चिंता खाए जा रही है मास्टर जी, यही तो चिंता खाए जावे। इसी घर का तो मैं चिंता में पड़ा था कदे का। अक भाई, यू देश का के पड़ेगा? हैं? पाकिस्तान ऊं कंगाल होण लग रहा, कदे भारत के लिए लड़ाई करने की तैयारी कर रहा, अमेरिका ईरान के लिए लग रहा है, और इतनी चिंता हो रही है भाई। और जे या लड़ाई छिड़गी, जंग छिड़गी ना मास्टर जी, तो रहना और नहीं चौधरी रहना, ये सारी चौधर भी खड़ी खड़ाई रह लेगी। अब न्यू नहीं समझ में आ री म्हारा, बनेगी के इस देश की। चौधरी साहब, बनना के है, ये देखते रहो देश के, देश तो अपना तो बहुत बढ़िया आगे बढ़न लाग रहा। अरे आगे तो बढ़न ये हिंदुस्तान का मुकाबला में तो संसार में नाम हो जाएगा भारत का। सारी बात ठीक है। जैसे कि पिछले जमाना में कह गए थे नी, भारत सोने की चिड़िया है, वो तो सोने की चिड़िया रवागा। अच्छा, नहीं रवेगा तो सोने की चिड़िया। अरे, ये सोने की चिड़िया ऊपर कोई आकर देश गिर पड़या, उसका क्या करेंगे भाई? ना सोना रहेगा, ना चिड़िया रहेगी, ना तो रहना और ना मैं रहना। चौधरी साहब। इन देश ने कोई समझाण आला, कोई अच्छा देश खड़े हो जाए और इन सारे ने समझावे और बिठा के दो चार बात करे, भाई, तम आपस में क्यों लड़ लड़ मरो? चौधरी साहब, हमारे प्रधानमंत्री तो जा जा के ना देशां ने समझावे सै। अरे समझावे तो बहुत कुछ है, you rose new कहते हैं ट्रंप का दोस्त है, ट्रंप का दोस्त है। और ट्रंप मिनट में आंख दिखा दे है, कदे कहे 100 रुपये लाऊंगा भारत पे, कदे कहते 200 लाऊंगा, कदे 150, और कदे उल्टो ले, कदे न्यू कहते मेरा दोस्त है मोदी तो भाई। ट्रंप तो बहुत पीछे जान लग रहा है इब। इब तो इन चाइना नंबर 1 पे आ गया, भारत दूसरे नंबर पे आ गया जीडीपी में। बिजनेस में। बिजनेस वाला क्या है मेरा ले। अच्छा। हाँ। सोने में छाल थोड़ा। ये अपना देश क्यों नहीं नंबर 1 पे आंदा है? और नहीं बता, भाई सोने ने भी घणी छाल छुआ रखी है, आपने पता नहीं हो चौधरी साहब? यू तो मरवावेगा। गरीब गरीब के बस को तो रहा कोनी सोना, ना रही चांदी। पहला कह रहे थे नुकर गठा फोड़ के मुक्का गेले रोटी खा लेंगे, गठा रोटी खा लेंगे, ना गठा रहे ना दाल रही। अरे भी गरीब आदमी वास्ते ना सोना रहा ना चांदी रही। चौधरी साहब, चाहे मर गए गरीब कि हो, नहीं? चाहे अमीर हो, परमात्मा रो पेट तो सबका भरागा। मेरी बात सुन, आज अमेरिका बहुत पीछे जा रहा। अमेरिका के डॉलर पानी में घुल गए। घुल तो गए, मैं तो न्यू कह रहा हूँ, अक गरीब आदमी अपनी बहू बेटी ने कुकर ब्याहेगा? कोई नहीं, तो गरीब आदमी पहले ही ब्याह करते रह के भी ब्याह नहीं चलता रहेगा, ये तो संसार है। अरे चल रहा तो संसार, लोगों के तो मुंह तो इतने बड़े बड़े हैं, वो तो पड़ते नहीं बोल पड़े। अक भाई, बहू के लेकर आई घर आता है, के कुछ दिए इसके माँ बाप ने? जमाना गया। हैं? की करेंगे? मैं तो उस बारे में सोचन, चिंता में पड़ा था, सोचन लग जाता। चौधरी साहब, आज के युवा न्यू कहने लगे, हम तो 1 रुपये की वो सगाई लेवांगे। अब वो पहले वाला जमाना में थोड़ा सुधार आने लग रहा है, पहले वाला ही। चलो भाई मास्टर जी, तेरी ये बात बड़ी हो जाए जे, और यू रुपया वाला काम चल जाए, भाई 1 रुपया में सगाई और ब्याह हो जाए, हैं? ये गरीब माणसां का, गरीब बालकां का और अपने देश का कड़ी भला हो जाएगा, सुधार हो जाएगा। तो इस करके मास्टर जी, मैं तो इसे चिंता में पड़ा था और इसे चिंता में पड़ा रहूं, दिन रात न्यू सोचूं। और भाई, ये चौधर का तगमा जो सब बांधे फिर न्यू कड़ा जावेगा भाई, ये चौधर तो रोटी पिटेगी आपका। चौधरी चौधर ते नहीं रहेगी, यानी चौधर नहीं ये जांदी, ये चौधरी चौधर ते नहीं रहेगी। चलो मास्टर जी, थारी बात परमात्मा करा भाई, थारे मन की मुंह की हर इच्छा पूरी होवे, और थम न्यू देश के बारे में अच्छी अच्छी सोचे और अच्छी अच्छी बात करे। हैं? चल चौधरी साहब, मास्टर जी, चल फिर। हम तो सारी जिंदगी हो गई निवेश सोचदे ने। चल मास्टर जी, कोई बात नहीं, चल लेंगे, आ जाओ। चलो। आ जाओ। चलो।